नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बहुत ही शानदार बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। जी हाँ, आप सबके जान के बहुत ज़्यादा खुशी हुई कि खेसारी जी के एगो नया पोस्टर रिलीज भइल बा गाना के, जौन कि आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। गाना के जौन अंदाज बा उ देख के पता लग रहल बा कि कुछ स्पेशलता ज़रूर बा। जी हाँ, इ गाना के जो नाम बा उ बा झगड़ा। जी हाँ, झगड़ा गाना के नाम बा, जौना कि खेसारी जी के साथ शिल्पी राज गौले बड़ी, अखिलेश कश्यप लिखले बड़े, आर्या शर्मा जी इ गाना के संगीत दिले बड़े। और अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल पर आप लोगन के इ गाना सुने के मिली, बिहान सुने के मिली या परसों सुने के मिली। यही 2 दिन में इ गाना रिलीज हुई। जी हाँ, 90% चांस बा कि गाना आप लोग बिहान सुन लेहम। जी हाँ, बाकी अगर कुछ दिक्कत होता दोसर गाना के लेके तब परसों आप लोग इ गाना सुनम। बाकी अभी कन्फर्म इ डेट ना बतावल गइल बा, टाइम ना बतावल गइल बा, लेकिन हमें जौन अंदरूनी खबर से पता चलल बा कि बिहान इ गाना रिलीज होखे वाला बा। बाकी आप लोग बताई आप लोगन के पोस्टर कैसन लागल और इ गाना के नाम कैसन लागल झगड़ा। जी हाँ, और अखिलेश कश्यप जी लाइव भी आए रहले, तो लाइव आके कहले कि लगन में चले वाला इ गाना बा, काहे से कि अब लगन शुरू हो चुकल बा और यही चलते लगन में चले वाला इ गाना बा, यही चलते एके अभी रिलीज कइल जा रहल बा। तो देखल जाई सुन के, वीडियो देख के कि कैसन गाना बा जो कि लगन में सबसे ज़्यादा बजे वाला बा अखिलेश कश्यप जी के हिसाब से। बाकी आप लोगन के अगर इ खबर पसंद आयल बा तो लाइक करी, शेयर करी, और अन्नपूर्णा फिल्म्स के जे केहू सब्सक्राइब ना कइले बा लिंक डिस्क्रिप्शन में दे देले बानी, आप लोग जाके सब्सक्राइब कर ली। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।